Hello मैम आईगी लाइफस्टाइल यूट्यूब चैनल दा मैम बुखरमजरी मैम हजिक उरिबा कुंडली फिदुप ब्लू मचुगी अदुगी मतुंगदा असिगा उरिबना खामेन मचुगी अदुगी मतुंगदा मचु से करी हायरनी अनिजे मचु से खरा दि खेनै मानबदी सु मचु मानबा असि मैम उरिबा हजिक बाला फनेक अदुगी मतुंगदा असिगा लेरे कुंडली फनेक अइना अनि सिगा मैचिंग ओय हायना अइना थमजबनी मैम उचबनी करिगुमना मैम अपाम्बा यावरदी मैम कमेंट तौना हाइबिरौ अदुगी मतुंगदा करिगुमना मैम नसु लौरिंगसु मैम व्हाट्सएप कांटेक्ट तौबिरौ अइ डिस्क्रिप्शन दा व्हाट्सएप कांटेक्ट पिना थमगनी अदुगी मतुंगदा करिगुमना मैमनसु अतैसु मचु एनिंगसु अदुसु कमेंट तौना हाइबिरौ अइ फजना तौरगा मैम बोतकनी এখন যে তোমরা সবাই দেখতে পাইতেছো এটা মণিপুরি ট্রেডিশনাল সিম্পল ফানেক তারপর ফিদুপ দুইটা সেট কালারটা ম্যাচিং হয়ে কইছে আমি তোমাদের দেখাইতেছি তোমরা যদি এরকম ধরনের ফানেক তারপর ইনাফি তোমরা যদি নিতে চাও আমার কমেন্ট করে জানাতে পারো তারপর তোমরা যদি দেখতে চাও ফানেক আর ইনাফির মধ্যে কালার তোমরা এটাও আমার কমেন্ট করে জানাতে পারো আমি দেখাই দেবো হোয়াটসঅ্যাপ কন্ট্যাক্টের ডিসক্রিপশনে আমি হোয়াটসঅ্যাপ কন্ট্যাক্ট দিয়ে রাখবো তারপর দেখতে পাইতেছো এটা হলুদের লগে আর তারপর ইনাফিটা আমি ম্যাচিং হয়েছে আমি দেখাইতেছি কে লেগে আমি ব্লু কালারের তোমার টেম্পলটা এটা ইয়েলো কালার তারপর এর লেগে আমি ওই ফানেকটা যেটা আছে আমি ইয়েলো কালার লগে আমি ম্যাচিং করে রাখছি তো মিয়ামনা হাজিক উরিবা আদুগি মতুংদা মিয়ামনা হাজিক উরিবা ইনাফি ফাজাবা স্কাই কালার गी दुगी मतुंगदा हाजिक अनौबा डिजाइन नि हाजिक फिदुप से मियामना उरिसे हाजिक मतमदा ट्रेंडिंग दा यामना चनली असिगुम्बा फिदुप से सिजे कॉटन गा तारपर सिल्क का मिक्स नि फीसु यामना फै डिजाइन सु यामना फजै असिगुम्बा फिदुप सिगा डिजाइन सिगा म्यामना अपाम्बा यारोदी अदुसु म्याम कमेंट तौना हाइबिरौ अदुगी मतुंदा करिगुम्बना म्यामनासु लौरिंगासु म्याम लौबा यानी ऑनलाइन सु डिलीवरी पी अखोय अदुगी मतुंदा करिगुम्बना म्यामना व्हाट्सएप ता अतैजु एनिंगासु म्याम व्हाट्सएप कांटेक्ट सु तौबा यानी अइ डिस्क्रिप्शन दा व्हाट्सएप कांटेक्ट पिना थमगनी म्याम मियाइ सिगा लैदी यारो लैरोंग से यामना साथे मोइरांगसिन अंगोबा डिजाइन नि मपान गी लैरोंग नि हजिगैना म्याम उलिसे फजै डिजाइन से करिगी हाइदि लै यामनासु साथे सिंपल दा डिजाइन से यामना फजै करिगुम्ना म्याम अपाम्बा यारोदी म्याम कमेंट तौना हाइबिरौ अदुगी मतुंगदा मचु एनिंगासु अदुसु मचु लै